तृतीय स्कंद त्रयोदशोध्याय श्री शुकवाच मते मैत्रेय वचन शुणी विदुरतस मन न चरित रस भरी शुणी बोलई पाद धरी दुर्वचन स्वयंभुव ब्रह्मासुत संहार प्रिय प्रिय व्रत प्रत्यक्ष ब्रह्मार शरीर जे स्वयंभुव नुपवर सत्यरूपी पत्नी तार स्वभावे ब्रह्मार शरीर निमित्त नर नारी कल्पे विष्णु आदेशे मोह कल्पे पुन भावे से रहिले केमते सृष्टि विहाइले राज ऋषि चरित कही संतोष कर चित न कथा पुण्य जस श्रवणे चित्त कलास द्रवचम ब्रह्मार देहरु संभव पत्नीर तुले स्वयंभुव कर अंजलि शिरे देई कही ब्रह्मा मुख चाई सर्वजंतुकर पिता जन्म संपद वृत्तिदाता आंबे तोर वृत्य गणे जेमते खटु तो चरणे हे आज्ञा दिय वेद वर तोर चरणे नमस्कार जे कर्म साधि एके एके सर्जई इह परलोके लभंती प्राणी आत्मा सुखे से आत्मा कह तात मुखे ब्रह्मा वचम मते पुत्रर वचने ब्रह्मा कहती तो समने न कुमर साधु धीर तु ए संसारे नुपवर मल हृदय तु पचारु जेने संपादि शिष्य गुरु चार आज्ञा शिरे धरी श्रुतुरे सर्व परिहरी ए संतति करी आत्म सुखे शोक न करे मन दुखे धर्म पालन ताकु कही विष्णु को पूजे यज्ञ दायी प्रजा रक्षण धर्म करे विष्णु संतोष हंती बोले हे यज्ञ लिंग जनार्दन जाकु ए सुप्रसन्न क्रमे तार कार्य बोले ब्रह्मा संपादे आत्मा तुले मनुरुवचम नाथ तोर आदेशे सृष्टि करी मु विश्वासे सृष्टि सरजीवी कहीं ए जले धरणी तो नहीं तार उधारे जर कर जन्म सृष्टि आग मनवेद कर्म ए मही प्रलय जलराश महाप्रलय जलराशि पवन संगे मोहिग्रासी पृथ्वी निवेशिले जले प्रजा कल्पी जोग बले देवता सुर पितृनर पशु पतंग महीधर पर्णग आदि उच्च नीचे धरणी स्थापी वंचे एवं तक जले पूर्णमयी हेमंत मने विचार मैत्रेयवाचम ए जले न देखी वसुंधरी विधाता मने ध्यान करी मही बुड़िला महाजले केमते उधरी बले जार आदेश अवतरी मुए संसारे अधिकारी देहरी जेबे दया करे धरणी आपणे उधरे नहिले मोर शक्ति नाही हेमंते विष्णु पादे ध्यायी ए ब्रह्मा रहिला स्तंभीभूते शुण विदुर एकचिते तक्षणे प्रभु नरहरि बाल शुकर रूप धरी अंगुष्टि प्रमाण शरीरे जन्मिले ब्रह्मा नासा द्वारे ए पुण क्षण के गज प्राय अद्भुते बड़े देवराय मरीचि आदि मुनि जेते सनत कुमार सहिते अद्भुत बराह शरीर क्षण क्षण के अगोचर अंगुष्टि प्राय जन्म होई पर्वत संख्यारे बढ़ई ए ऋषि की चाहि वेदवर कहिला देखी ता शरीर गुण सकल मुनि जने ए रूप देखी मोर मने मते पुत्र गण घेनी विचार कले पद्मजोनि अबा अनादि भगवान अद्भुते देख मोर मन ए वाक्य शुणी वेदवर गर्जिले गजेन्द्र आकार ब्रह्मा को ऋषि समेते तटस्थ कले सर्वचिते दिग पुरीला स्वर्ग जिते अद्भुत शरीर सहिते मायामय रूपे हरि छले शुकर रूप धरी ए देखी चकित मुनि जने सखेदे विचारती मने जन तपसी अन्यवासी मिली सकल ब्रह्म ऋषि करती मन तो से धरणी उधरिवा से कहार गुण अनुवादे क्षम नुहंती चारि वेदे यारूप मन ज्ञाने चिंती अशेष शास्त्रे न जानती मुनिक स्तुति वाक्य शुणी तक्षणे प्रभु चक्रपाणी देवंक हित अर्थे हरि पुणी शुकर रूप धरी गजेन्द्र लीला करी हेले विष्णु पशिले महाजले पुर लांगुल मुख ताड़ी शबद कले घड़घड़ी बराह देह बल कोणे शून्य चिंतिले देवगणे स्वर्ग विधौत जल लागी ध्वजे होइले सौभागी तक्षणे क्षुर क्षिप्त जले समुद्र उचुले ओलोले पर्वत प्राय देह कांति ज्योति समूहे झटकंती मही खोजन्ते घ्राण बसे धरणी उधरिवा से कराल द्रष्ट दंत पाटी ऊर्धे चाहती घोर दृष्टि अंग निर्घात वज्र प्राय देखी जलधि कला भये हुलड़ कर उच्चे करी डाकई रख दई तारी हे जोगेश्वर त्राई कर मुतुंब चरणे किंकर समुद्र मुख राव गले हरि पशिले रसा तले जले निमग्न वसुंधरी तक्षणे दंताग्रे उधरी ए जलु आसन्ते ऊर्ध्व मुखे असुर मिलिला प्रत्यक्षे
ଆଦି ଅସୁର ସେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ନାମ ତାର ହିରଣ୍ୟାକ୍ଷ। ଗଦା ବୁଲାଇ ଅତିରେକେ ମିଳିଲା ଯଜ୍ଞ ନାଥ ପାଖେ। ମତ ମାତଙ୍ଗ ଜେନେ ମଇ କର୍କଶ ଦନ୍ତେ ବିଦାରଇ। ମାଳ ନୀଳ ବର୍ଣ୍ଣ ଦେଇ ଶୁଭ୍ର ତୀକ୍ଷ୍ଣ ଦନ୍ତ ଦୁଇ। ଦନ୍ତର ଅଗ୍ରେ ମହି ରହେ ଚନ୍ଦ୍ରେ କଳଙ୍କ ଜେନେ ଶହେ। ହେମନ୍ତ ରୂପ ଦେଖି ବେଗେ ବ୍ରହ୍ମା ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ଆଗେ। ସଙ୍ଗତେ ମୁନି ଗଣ ଘେନି ସ୍ତୁତି କରଇ ପଦ୍ମଜନୀ। ବ୍ରହ୍ମାବାଚ ଯଜ୍ଞ ରୂପୀ ଜନାର୍ଦ୍ଦନ ତୋର ବିହାର ତ୍ରିଭୁବନ। ଯଜ୍ଞ ମୂରତି ନିଜ ପିଣ୍ଡେ ଯେ ଯଜ୍ଞ ଧର୍ମ କର୍ମ କାଣ୍ଡେ। ତୋର ଶରୀରେ ଲୋମ କୂପେ ସମୁଦ୍ର ଲୁଚିଲା ସ୍ୱରୂପେ। ନମୋ ଗୋବିନ୍ଦ ମହିଧର ଶେଷ ମହିମା ସାଗର। ଏ କାଳ ରୂପୀ ତୋ ଚରଣ ନିର୍ଭୟେ ପଶିଲୁ ଶରଣ। ଯଜ୍ଞାଦି ଆତ୍ମା ତୋ ଶରୀର ଦୁଷ୍କୃତ ଜନେ ଅଗୋଚର। ତୋ ଦେହ ଚର୍ମେ ବେଦବାସେ ଅନଳ ଲୋମକୂପେ ବସେ। ତ ଆହୁତି ନେତ୍ର ଯୁଗେ ଚତୁର ହୋତ୍ରପାଦ ବାଗେ। ଶ୍ରୁତବନ୍ତ ତୋର ତୁଣ୍ଡ ସ୍ୱରେ ନିର୍ମିତ ନାସାଖଣ୍ଡ। ଓଙ୍କାର ଉଦାର ଅନୁବନ୍ଧେ ଚମସା ରହେ କର୍ଣ୍ଣରନ୍ଧ୍ରେ। ଏ ଶଶି ଯେ ରହେ ତେଜ ଆସେ ଗ୍ରହେ ବସନ୍ତି ତୋର ପାଶେ। ଶ୍ରବଣେ ଅଗ୍ନିହୋତ୍ର ରହେ ଦୀକ୍ଷାରେ ବେନି ଘଟି ବହେ। ଦନ୍ତେ ବସନ୍ତି ଉଦୟିନୀ ମସ୍ତକେ ଯଜ୍ଞ ଭାବ ଘେନି। ପ୍ରାଣେ ବସଇ ଚନ୍ଦ୍ରଗଣ ସମୁଦ୍ର ରହେ ଆବରଣ। ପବନ ବସେ ପଞ୍ଚଭୂତେ ସତ୍ତ୍ୱ ଶରୀର ସନ୍ଧିଗତେ। ପୁତ୍ର ଦେବତା ରୂପ ତୁଇ ତୁ ଦେବ କ୍ରିୟା ଆତ୍ମା ଦେଇ। ବୈରାଗ୍ୟ ଭକ୍ତି ଆତ୍ମା ଜାତ ତୁ ନାଥ ଯୋଗେଶ୍ୱର କାନ୍ତ। ବିଦ୍ୟା ଗୁରୁ ଜ୍ଞାନ ଦାତା ଜୀବ ଧାରଣେ ପିତା ମାତା। ତୋଦନ୍ତ ଅଗ୍ରେ ବସୁନ୍ଧରୀ ବିରାଜେ ନିଜ ରୂପ ଧରି। ୟବା ଦେବା ପଟାନ୍ତର ଜଳେ ଯେ ସନେ କରିବର। ଏ ପଦ୍ମବନସ୍ଥ ଅବଗାଏ ତୋ ଦନ୍ତ ଅଗ୍ରେ ଜେନେ ସ୍ୱୟଂ। ଏ ଯେ ଶୁକର ତୋର ଦେହ ଶେଷ ଯଜ୍ଞ ବେଦମୟ। ଦନ୍ତେ ଧରଣୀ କରେ ଶୋଭା କିବା ଉପମା ଆମ୍ବେ ଦେବା। ପର୍ବତ ଶୃଙ୍ଗେ ଜଳଧର ଯେମନ୍ତେ ଦିଶଇ ସୁନ୍ଦର। ଏବେ ଧରଣୀ ସ୍ଥାପ ଜଳେ ଓ ନାଥ ତୋର ମାୟା ବଳେ। ଏ ଭୂମି କୋଶ ଲୋକଦାତା ତୁ ନାଥ ଜୀବ ଲୋକ ପିତା। ଅଭିନୁ ଅନ୍ୟ କେବା ଜଳେ ମହି ଉଧାରେ ମହାବଳେ। ଏଣୁ ବିଷୟ ଆର କାହିଁ ତୁ ଯେ ଈଶ୍ୱର ବିଶ୍ୱ ଦେଇ। ଜଳେ ପଶନ୍ତେ ତୋ ଶରୀର ଜଳଧି ଦିଶେ ଭୟଙ୍କର। ତୋ ଲୋମ ଅଗ୍ରେ ଜଳରାଶି ଧ୍ୱନିତ ଗଗନେ ପ୍ରକାଶୀ। ଜଳେ ତପସ୍ୟା ତୋ ଭୁବନେ ବରାହ ରୂପୀ ତୋ ସମନେ। ତୋ ନାମ ଜଳେ କରି ସ୍ନାନ ଆନନ୍ଦେ କରି ତୋ ସମନ। ପବିତ୍ର କଲୁ ପିଣ୍ଡ ପ୍ରାଣ ତୋର ଚରଣେ ଭଗବାନ। ଗୁଣ ମାୟା ଯୋଗ ବଳେ ଆମ୍ବେ ମୋହିତ ଏ ଶୟଳେ। ଜ୍ଞାନେ ନ ପାରୁ ଆମ୍ବେ ରହି ଆମ୍ବକୁ କର ନାଥ ତ୍ରାହି। ମୈତ୍ରବାଚ୍ୟ ଏ ବ୍ରହ୍ମାଦି ମୁନିକ ବଚନେ ବରାହ ରୂପୀ ତୋ ସମନେ। ଜଳେ ବସାଇ ବସୁନ୍ଧରୀ ଅଦୃଶ୍ୟ ହୋଇଲେ ମୁରାରୀ। ଦେହରି ବିଚିତ୍ର ଚରିତେ ବିଦୁର ଶୁଣ ଏକ ଚିତେ। ସାରୁ ତରିବ ଯେମନ୍ତେ ସୁଜନେ ଶୁଣ ତୋ ସଚିତେ। ଏ ଯାର ପ୍ରସନ୍ନେ ମାୟା ଘୋର ନଳିନୀ ଦଳେ ଜେନେ ନିର। ନ ଲାଗେ ସେ ନିରସିଚନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ପ୍ରବେଶ ଅନ୍ତର୍ଗତେ। କର୍ଣ୍ଣେ ପଶନ୍ତେ ହରିବାଣୀ ସୁଧା ସଦୃଶ ପରିମାଣୀ। ଆନନ୍ଦେ କର ସୁଧାପାନ ଯେଣେ ନୋହିବ ତ ଜ୍ଞାନ। ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ଦୂତ ଗୋବିନ୍ଦ ଚରିତ। ଏଣେ ନିବେଶୀ ବୁଦ୍ଧି ଚିତ୍ତ କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ଅଯୋଧ୍ୟା ପୃଥିବୀ ଚରିତ ସୁଜନ ଜନକ ରହିତ। ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟାଂ ସହିତେ ୱାୟାସିକ୍ୟାं ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ मैत्रेय पृथ्वी वर्णने नाम त्रयोदश अध्यायम्। बोल आनंदे कवार हरि हरि बोल।